Hello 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 hello. Hello. बोलो मैं। 200টা দেয়নি বা। चाय हंसी हो गया, ओकरा दवा टैबलेट उबलेट दहा कि यार। Hello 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 ठीक hello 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 hello. जोहार दादा। हेलो हेलो सबिन के जोहार। जोहार जोहार। जितना जे छोटे है अपने के आशीष और जितना बड़ा है सबके हमरा आशीष दिया, एटे विनती रहते। स्टेज तो बना रहा यहाँ तो जुड़ा है, लेकिन जब हमार माय मौसी काकी जेठी हमार बंधु सब धूप में हमारे तो ठीक बात ना है। हेलो तो देखावे नहीं करता। थोड़ा तबीयत खराब है, 2 दिन हॉस्पिटल में भी है, लेकिन चूंकि 20 दिन पहले से तोहनी के कार्यक्रम हलो तो हम कल उतना मैनेज हो जीते। तो सबसे पहले सबके फिर से जोहार रहता है, नेहार रहता है। और तोहनी के सबसे पहले भाषा तो मुझे पा रहा है ना, धनबाद और बोकारो वाला भाषा इधर दिक्कत नहीं ना है रामगढ़ में, तनी तनी हल्का सा फर्क है ना, बाकी बुझे ले सभी समझा है। तो सबसे पहले ये जो लड़ाई आज जो आंदोलन खड़ा भेलै, ई लड़ाई भाषा से स्टार्ट भेलै। सभी जाने तबा कि धनबाद बोकारो से लड़ाई स्टार्ट भेलै कि बाहरी भाषा नहीं चलते। तो सबसे पहले जाने हतो कि भाषा के एगो महत्व है। आज यदि हमने झारखंडी लगाना बिहारी से अलग, बंगाली से अलग, उड़िया से अलग, तो ओकर मुख्य कारण भाषा है। ओकर में एगो कारण भी है, हमने आखिर झारखंडी अलग कहे लगी। हमने तो कभी बंगाल में हलिए, फिर एक समय हमने बिहार में हलिए, हमने जो अपन आप के अलग कर लिए, और हटे सबसे बड़ा कारण हल कि हमने के भाषा, हमने के नेग नियम, हमने के परंपरा, हमने के संस्कृति बाकी जिला से अलग है। तो लड़ाई भले भाषा से स्टार्ट, भाषा के एगो महत्व है। हमने को उधर एगो कहावत है तो को हो जाता है कि भाषा हराए ले दिशा हराए, यदि भाषा हराए तो दिशा हराए तो, यानी जन लोग के भाषा नहीं और दिशा नहीं, यानी वो दिशाहीन भई गेलो, ओकर कोई रास्ता नहीं, ओकर कोई घर द्वार भी हो तो माने वो इंसान तक कोई महत्व नहीं कि भाषा हराए दिशा हरे तो। अब कैसे से तनी बुझाए दे तो के कि भाई भाषा हरे ले दिशा कैसे हरे थे, भाषा और दिशा के आपस में की महत्व है। चूंकि अभी शादी ब्याह के मौसम लगे तो शादी ब्याह से हम समझाए दे कि भाषा के की महत्व है। हमने किया चौक पुरानी थे इधर चौक टा के पुरो सभिन तो नहीं पुरथिन ना, फुफुई पुरे ना, चौक टा फुफुई पुरे। चल ठीक हो, ध्यान दिया हमारे बात की। लेकिन आजो का लोग नौतन गिदर में फुफू के की कहो आंटी, इंग्लिश में आएगा वर्ड एगो आंटी। फुफू को आंटी, मौसी को आंटी, काकी को आंटी, मामी को आंटी, आरो एकरा ओकरा सब के आंटी। अब माइंड के चल, यदि चौक पूरा एक समय आयल है कि चौक पूरे के समय आयल है, चौक पूरा खातिर फुफू के डकाओ, फुफू कम दे फुफू के डकाओ। तो गिदर में गिदर के यदि कहता है कि भाई चौक पूरे का है तो हमने तो भाषा हराई गला, हमने फुफू से आंटी भाई गए, तो उन कहता है कि नुनो जो तनी आंटी के डाक दे न कहे न चौक पुरते, आंटी जब तक चौक ते नहीं पुरते ई नेगटा शुरू नहीं भेते। आंटी के उड़ा के तो चली गले, वो जाए के आंटी ककरा ले आनले, काकी के धर के ले आनले। जब काकी के धर के आनले तो फिर लोग कहले नहीं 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 ई आंटी नहीं, दूसरी आंटी घूरी के गेलै तो मामी गेलै अनलै। लास्टे ओकरा कहे भेलै कि नुनू आंटी नहीं फूफो के लै गेल। बेहटा लगे भाषा, भाषा हराइले दिशा हराइले। दादा पीछे नारा और ना ना लगाओ, ठीक है। सोभिन जिंदाबाद। तो एहटा लगे भाषा, एक तनी भाषा ठीक हराले तो दिशा हराले ना। डाके खले फूफो के, डाकी देले काकी के, सब नेक नियम खत्म भई गेलो। तो सही खातिर लगे भाषा के एगो महत्व है। जन लोग एक भाषा नहीं, जन लोग एक संस्कृति नहीं, जकर अपन नियम नहीं, उ लोग ता रैखू नहीं रहे। तो सही खातिर लड़ाई की भाषा से स्टार्ट भेल हलै, लेकिन अब लड़ाई की धीरे धीरे खतियान में आई गेलै। এটা কোন গাঁव लगो? हुरलुंग। एक थाने को हुल्लू। हां हुल्लू। तो हनी हुल्लू गांव के लगे इटा के कोई एगो पहचान है ना? ना हम ही गांव तक लगियो नहीं लगियो ना, सोभी के एगो पहचान है भाई, कोई ना कोई चिन्हा है। उटा कपार टा नहीं लिखाला, उटा हाथों नहीं लिखाला, उटा हमर घेचा टा नहीं लिखाला है। वो चिन्हा टा कहीं ना कहीं है कि गांव टी हमर लगे। मान के चल यदि हमें जबरदस्ती खेत के जोतबो तो तोहनी रोकबा कि नहीं रोकबा? रोकबा ना के नुनू तो इटा गलत कर है, इटा तोर खेत नहीं लगे तो हमो का बनाई इटा हमरे लगे। हमो जबरदस्ती करे पारिए काहे कि 10 गो किधर हमें खियाई पियाई के ले ना लगे, और हमें जबरदस्ती कब नहीं खेत हमरे लगो तखन कोई थाना करबे, पुलिस करबे, मुखिया के डाकबे, सरपंच के डाकबे, और लोके की कहतो कि ठीक है ई खेत एकर नहीं लगे और तोर लगो। तो की प्रमाण हो तोर? कुछ चिन्हा हो तबे नहीं खेत के तोर लगो, नहीं ते हो हमर लगो। तखन तो जैसने पारबे, चाहे मुसाई काटल है चाहे चुटरी काटल है, घर भीतर से अपन खतियान टियान के देखाबी कि ले देख ई खेत हमर लगो। तो सैनियर झारखंड सबके तो नहीं लगे ना, सभी नहीं लगे और सभी काहे रहते? झारखंड सबके लगे नहीं और सबके काहे रहते भाई? सभी मरल है की, सभी जेल गेल है की, सभी लाठी खाइल है नहीं खाइल है, हमनी के लोग के खाइल है, झारखंड के लोग के खाइल है। तो सही खातिर झारखंड सभी नहीं लगे, हमनी के लगे। जन लोग गिला पुरखा से यहाँ है, यहाँ के बाद कहीं कुछ ना है, औखनिक लगे राजनीति। अब सवाल है कि आज अगर हमने नहीं लड़े हैं तो नुकसान की भेटै? बहुत जन सोचते कि भाई की दरकार है अपन घरे खो पी रो इधर बुतरू देख, नहीं लड़े नुकसान की है। सबसे पहले जाने है तो बंजारा देखा ला, बंजारा my मौसी सर तोहनी बंजारा जकरा के गुलगुलिया भी कहल जाए देखल बा। अबरे यदि तोहनी गांव बाटे आए तो ओकरा डणाए के पूछिया, और से सवाल करिया कि भाई तोर घर द्वार हलो कि नहीं हलो, या फिर तो ऐसे शुरू से ऐसे है। ओहो कहतो कि हमरो घर द्वार हलै, लेकिन आज हमनी एकजुट नहीं रहलिए, आज हमनी लड़लिए नहीं, आज हमनी समझलिए नहीं, तो आज हमनी जमीन बारी सब लके ले लेलो और आज हमनी दर बदर ठोकर खाई रहल है। तो सही नहीं है, अगर आज हमनी नहीं लड़े हैं ती गवर्नमेंट अब तक जितना सरकार झारखंड राज्य में बनल हो सभी ऐसा ऐसा नियम बनाए रहला कि हमनी ठन कुछो नहीं बाजतो। सभी पढ़ल लिखल लगा चुकी। दो चार गो उदाहरण अभी देखा, कुछ दिन पहले गवर्नमेंट एगो पेपर में आयल है तो कि बिना खतियान के रजिस्ट्री हो। अरे भाई तो ऐसे भी तो जमीन दलाल गेले, हमने कैसे जमीन किन लो, सीएनटी रहतो भीतर लोग जमीन किन लो, तो बिना खतियान के यदि जमीन के रजिस्ट्री बताए तो ऐसे हमने जमीन के अपने लिए पारी। अबरी आयल है कि भाई भारत का नागरिक यहाँ टीचर बनेगा। बंगाल है, इधर बंगाल में एगो नौकरी आयल है मास्टर के, वहाँ साफ साफ लिखल है कि जो बंगला भाषा जाने हैं, जो बंगाल के लगे वही यहाँ मास्टर बन सकल है। कुछ दिन पहले बिहार में भी एगो वैकेंसी आयल है, वहाँ साफ साफ लिखल है कि तो बिहार राज्य के निवासी लगे तबे तो वैकेंसी भरी है और यहाँ मास्टर बनी है। लेकिन हमने क्या मास्टरी में किया कि भारत का नागरिक यानी गोटे इंडिया आयो और यहाँ नौकरी कर ऐ तो उटा बड़ी बात ना हो, गोटे इंडिया के लोग यहाँ मास्टर बन के तो उटा बड़ा बात ना हो। वो है कि यहाँ जमीन किनतो, यहाँ बचतो तो कहाँ के लोग जमीन किनतो, हमरे और तोरे लोग लेतो ना, ओकर बाद हमने कहाँ जाना। आज हमने दिन तनी हो सकल 4 एकड़ 5 एकड़ हाउस है खातिर बुझे नहीं पा रहे हैं। जन दिन दू भाई से फिर अपने दू गो 4 गो हिसाब हेतो तखन समझ में एतो कि हमने दिन कुछ नहीं बाचल। सही खातिर ई लड़ाई लड़े हेतो, इटा अंतिम लड़ाई लागो, ई लड़ाई अंतिम हो, एकर बाद are हमनी लड़े के साहस भी नहीं करे पारबा। काकि आने वाला दिन गिदरे बुझबे नहीं करो कि लड़ाई की लगो, आंदोलन की लगो, हक अधिकार की लगो। आने वाला गिदर तो माने मोबाइल में बिजी आ तुम सभी के। तो सही खातिर लड़ाई के अंतिम लगो। आज अगर नहीं लड़बा तो आने वाला दिन बहुत नुकसान भेटो। नुकसान की हमनी अपन घरे धीरे धीरे बेघर भई जेबा। आज मोटा मोटी रामगढ़ में देखबे करा बड़का बड़का बिल्डिंग बने लगल हो, कई गो लोकल लोग के बिल्डिंग तो लगो। जितना कंपनी जितना फैक्ट्री एलो सब तो बाहरे के लोग आथो। तो सही खातिर लड़ाई लगे भाई कि हमार हियां के बाद कहीं कुछ ना है तो हमें बंगाली नहीं बने पारबै, हमें बिहारी नहीं बने पारबै, हमें गुजराती नहीं बने पारबै, तो सभी झारखंडी भी बनना नहीं चाहे। झारखंडी जे लगे ओकरे अधिकारी हमें मिलना चाहिए। आज सटे खातिर लड़ाई लगे। आज हमने एक दो दिन तो संघर्ष नहीं ना करल है। 88 साल अगर हमने लिखित कागज के बात करबे तो हमने 88 साल गोटा गोटी 88 साल संघर्ष करल है, तब जाके राज का पवाइल है। कते लोग माराए गेलथिन, कते लोग कटाए गेलथिन, कते लोग जेल गेलथिन, कते लोग सजा पैलथिन, कते लोग पुलिस के लाठी गोली खेलथिन। लगे ना हमरा पूरा विश्वास हो तोहनी यहाँ जितना लोग डराइल हा, जितना लोग आयल हा, ककरो ना ककरो आपस कुटुंब में ककरो मौसा हते, ककरो मामा हते, ककरो काका हते, ककरो फूफा हते, जरूर केओ न केओ जेल गेल हते, जरूर केओ न केओ आंदोलन कर लते, जरूर केओ न केओ पुलिस के लाठी खाए लते। सही लगे ना? तो आज हमने इतना संघर्ष झेलल है और बाद ही राज का पवाइल है। इतना मेहनत इतना बलिदान के बाद राज पवाइल है, लेकिन पता ना इगला कते बोका लोग और बोका की करतो। जितना विधायक मंत्री बनलो अपनी खूबे टका कमाए ला हो, अखनी के हमनी के नियर जिंदगी अखनी ना आया हो। अगर कोनो दिक्कत है ते राज टाइम तो राज के छोड़ी के जाए पारे। और मोटा मोटी अगर पता करबा तो हमनी के निजे विधायक बहुत सारा हथुन जे माने तोर पूरी में जमीन किनल हो, तो केहू जाके मलेशिया, दुबई में, महाराष्ट्र, गुजरात में जमीन किनी रखल हो। एखनी के हमनी के दुख दर्द से कोई वास्ता ना है। पढ़े ले भी सभी घरे किधर जाओ, की ले पढ़े ले जाओ, एहटे खातिर ना कि पढ़ल बाद किधर एगो नौकरी करके अइते। रांची मोटा मोटी है किधर जा तुम ना, हॉस्टल रहे तब तुम तैयारी करे तब तुम कंपटीशन के तैयारी, घर से बेचारा उम्मीद से चार लेके जाओ, घर से महीना दिन पैसा पठाए दाग, सब्जी बेची के तो मने खेती करी के कितना मुश्किल से पैसा रांची पठाए दाग कि नुनू हमार पढ़ते, नुनी हमार पढ़ते और एक दिन कुछ करते। लेकिन जखन नुनू एग्जाम दहो पता चलो 18 लाख 20 लाख में सीटें बेचाई गल। जैसे मामला सामने आओ, कितना मेहनत से हमने लोग संघर्ष कर है, पाई पाई एक एक टका चुकरी में जमा कराथिन और अपन गिदर के पढ़वे ले रांची, केव हजारीबाग, केव धनबाद भी भेजाथिन, बोकारो भी जाथिन। घरे ओकर खाए के ठेकान न है। अपन बेचारा माने खाली नाम के दो चार गो चेहरा हो कि हाँ फल्ला गाँव के फल्ला विधायक का लगो, लेकिन एखनी के मनसा आज तक सब झारखंड विरोधी हो। एगो हमने आंदोलन कर ली भाषा वाला, तब तक बिना खतियान के रजिस्ट्री आई गलो। दूसरा दिन भारत का नागरिक टीचर बन तो तीसरा दिन आई गलो कि पीएचडी करे उसने विश्वविद्यालय से कर जकर A+, A++ के नेक द्वारा मान्यता हो। और झारखंड में कोई यूनिवर्सिटी है ना हो तो क्या बन तो प्रोफेसर सब बाहर। तो लोग के समझे आता कि कितना चालाकी के साथ, कितना चालाकी के साथ बाहरी लोग के यहाँ हावी कर रहा। अरे भाई बाहर के लोग बाहर है, ओकर अपन भिनु राज्य है, हमार राज्य में ओकरा काहे जबरदस्ती थोप रहा। हमार राज्य हमार खातिर बनल है, इटा हमार खातिर रहा था। आज ये जितना ये जमी बारी घर द्वार इगला हमने मेहनत से बनाया कि हमने के देल ना हो, क्यों फ्री में नहीं डाला हो। जैसन बहरिया गिलाई के आज ले लो, इगला हमने के फ्री में नहीं डाला। उतना तो छोड़ा, ये खेत गिला आर गिला देखा, ये आर गिला कोनो मशीन से बनाला है, मशीन से नहीं बनाला है, कोई मानुष से बनाया है। हमने बाप दादा हमने पुरखा के मानो से कतना मेहनत से बनाया। खेत तो छोड़ी जा, खाली आयर गिला डणाए के भाला कतना कतना आयर है, इगला सब मानो से काटी के बनाया है। कतना मेहनत करल बाद हमने झारखंड है। और आज के नेता मंत्री विधायक एखनी के कोई मतलब नहीं, एखनी के कोई मतलब नहीं। सही खातिर एक बात याद रखिया, आज ये लड़ाई केवल सरकार से ना है, ये लड़ाई हमने के बीच अपन आप से भी है कि कहीं ना कहीं हमनियो दोषी है। आज अगर धनबाद और बोकारो में बाहरी भाषा अलै, इटा तो अच्छा है कि धनबाद बोकारो में अलै, लेकिन धनबाद बोकारो के लोग हमेशा लड़े खातिर तैयार रहते हैं। हमरा बुझाया अगर दोसर जिला में तो लड़ाई की हेतलै कि नहीं हेतलै कही जाने। तो इटा में दोषी हमनी वहा। अब जिला लगे रामगढ़ और गाना बाई तो आरा जिला उखाड़ देबो किला, तो दोषी हमनी वहा ना। आरा जिला के यहाँ की दरकार है? आरा जिला जहाँ है तहाँ है ना भाई। वो गाना बनाए है आरा जिला हुआ बजेते, हमार की जरूरत है रामगढ़ जिला में आरा जिला के? तो दोषी हमनी वहा, हमनी लोके के नकल करला। तोनी कभी देखला एगो कौवा देखला? कौवा से बुझा ना, कौवा हमेशा काम काम करे, कौवा काम काम करे। कौवा ई गाछ कभी वो गाछ रहे, कौवा के गर्दन में कभी घेंचा बंधल देखला? गोड़े ओकर पाखा बांधे देखल कहा कि कौआ अपन भाषा काव काव करे, कौआ के केओ धरे के नहीं। सुगा देखल, सुगा के लोग पीड़ा में भर देते, क्या कि सुगा लोके भाषा के नकल करे। तो सही खातिर यदि आजाद रहना हो तो भले कौआ बन के रहिया, लेकिन निजे के भाषा। ईटा तो माने है। तो अभी बहुत सारा लोग हमने क्वार्टर जाके रहलो, तोनी को दू चार गो संगी साथी आपस कुटुंब में आतो, उ जखन क्वार्टर रहलो देखिए ओकर बगल में यदि बिहार के लोग हलो तो ओकर भाषा ओकर परब सीखी गेलो, ओकर बगल में यदि बंगाल के लोग रहलो तो बंगाल के सीखी गेलो, ओकर बगल में यदि गुजरात के रहलो तो ओकर सीखी गेलो, लेकिन अपन तो लोग के नहीं सिखाई पारलो। हमने इतना भोला वाला लगा। अब कबे कैसे, अभी उदाहरण देखना, हमने नौतन जब भौजी के बियाह है क्या वो इडली मशीन लेके आओ, आओ ना इडली मशीन देखा लगना इडली मशीन। अब तनी हमरा ईमानदारी से बता दे तोनी कई गो बाहर के लोग के खपरी रोटी सिखैला। खपरी रोटी बुझा ना, खपरी रोटी तोनियो कहाँ आना, तो सीखे पारला बाहर के लोग के नहीं पारला। तो तनी कुछ समझा कि हमनी कहाँ हमनी गलती भेल और हमनी हार कहाँ भेलो। हमनी अपन हार अगर हमनी कमजोर भेले ओकर कारण हमनी खुद है। हमनी लोके गिला के मानला, लेकिन लोके हमनी गिला के नहीं मानलो। हमनी लोके बाहर के विधायक सांसद बनाए दिला, लेकिन लोके हमनी के कभी नहीं बनेलो। लोके मानला कि नहीं मानला? नौतन नौतन परब अभी दू चार दिन पार भेले, नाम कहे लेबे भाई, आस्था जुड़ल है, लेकिन हमनी के परब वाला नहीं लागले। हमनी के लोके पूरा धूमधाम से हजारों टका खर्चा करके कर लो। हमनी के परब हटे लगाए जनता घारे ढेकी कुटले गोड़ी एक ही बारी खत्म भए गेलो, कोई खर्चा न को हमनी के। तो इटा तो हमनी के देखा अगर सुधार करबा तो मूल रूप से सुधार करे है, तो नहीं तो फिर अगर 32 भी लागू भेलो और सब जमीन जगह बेची दला बाहर के लोग के नकल करी करी तो कोई फायदा नहीं। सुधार करबा तो मूल रूप से सुधार करे है, तो जन जिनिस के लिए हमनी के नुकसान करला वाला छाड़े है। तो जैसे कि हमनी सबसे आज झारखंड में जितना आंदोलन भेला, ढाल विद्रोह, चुहाड़ विद्रोह, तमाड़ विद्रोह, जितना विद्रोह, उलगुलान विद्रोह, सब माटी के लेके भेला हुआ कि भाई माटी देबो नहीं, तो माटी देबो नहीं। आज अगर हमनी लोग के माटी लो ओकर में बहुत सारा कारण हो। पहला हलो रागिया नहीं, एक समय हमनी के लोग हले ओखनी की इच्छा हलो खाना पीना जुआ खेलना। अबरी नया जनरेशन की इच्छा हो गाड़ी अपाची चाहे R15 जाए और तक चलती जमीन में चाहे रहा। पहले खाए पिए के चक्कर में जमीन में चाहे लाओ, अभी नौतन की तरह की इच्छा बदल गई, खाए पिए की इच्छा ना हो, अब बढ़िया बढ़िया गाड़ी घोड़ा बढ़िया मोबाइल बढ़िया। एक बात याद रखिया, अगर जमीन टा रहतो ना तो जिंदगी कभी भी ठीक हो सकला, और माटी टा नहीं रहतो तो कतनो व्यस्त रहे के कोई फायदा ना हो। अपन मूल जिनिस हमनी के लागो खेती उटा बचाए के चलिया। एगो कहानी सुनाए दे। पहले सर्कस भेवा लेना, सर्कस देखे लेवे तो नहीं गेल बा। तो जब सरकार आदेश दिले कि भाई सर्कस बंद करना हो ताकि जानवर के ओकर में खटाली भई रहला हो, मारपीट भई रहला हो, तो सर्कस के कुछ शेर के सर्कस वाला के लिए जंगले छोड़ी दिले। जब शेर गिला के जंगले छोड़ी दिले तो शेर गिला के कुकुर मार के खाई गए। पता हो का है? काहे शेर गिले शिकार नहीं करा ले ना, सर्कस के शेर लगले मोरल मांस मिला ले खा हले आदत बन गेल। तो सही में हमनी मूल चीज खेती लगो, IAS बन जो, BDO बन जो, CO बन जो, लेकिन एक मुठा खेती कम जरूर करिया। এটা हमनी मूल जिनिस लगो। अपन मूल जिनिस ले जन दिन छोड़वा लोके गुलाम बनाई ले। तो कुछो बन कतनो बड़का अफसर बनी जो, मास्टर बनी जो, डॉक्टर बनी जो, लेकिन जखने सप्ताह में महीना में अगर 6 महीना भी घरे आवे तो ना तो कम से कम दुगो पुदीना लगाई दी घर बारी बटे जाए के, ना दुगो झिंगाई लगाई दी। एट हमनी मूल जिनिस लगो, खेती हमनी मूल जिनिस लगो। नहीं तो बाघ लगल, इटा कोई कहानी नहीं लगे, कलकत्ता के रियल घटना लगल। बाघ लगले बड़का बड़का बाघ, लेकिन शिकार करे भूली गेल, कुकुर गेले चबाई के खाई गेले बाघ के लगे। तो सही हमने किसान लगा, खेतीहर लगा, ये बात नहीं बोलिया। कुछ भी बन जा, लेकिन 6 महीना में भी अगर घारे बा बारी कोना जाके एक तनी जरूर खेती करिया। हमने मूल जिनिस लगा। अब कहबा जैसे कि हमने भाई जमीन बेचैलो कैसे, तो ओकर में एगो मुख्य समस्या हो दहेज प्रथा। आहो ना इधर आओ कि रामगढ़, खैर धनबाद बोकारो में तो बहुत ज्यादा हो, लेकिन एगो अच्छा मैसेज आओ कि अगर पहाड़ इधर कोल्हाना हो ना सरायकेला उधर उधर दहेज नहीं है, तो तोहनी के लोग लगुला ना, फिर वहां का दहेज ना है और यहाँ क्या हो। एक बात सीधा जान ले, झारखंड के चाहे कोई समाज लगे, संथाल लगे, मुंडाल लगे, उड़ाव लगे, चाहे कुर्मी लगे, कोई समाज लगे, मुख्यतः और समाज में दहेज ना है। अब धोनी कहबा कैसे, तो बहुत सुंदर उदाहरण नहीं हो, चूंकि बिहार शादी के मौसम लगे धोनी बुझी जाबा। मोटा मोटी ब्याह शादी है लोग अलग तो याद रखबा। सजनी डाला के नाम सुनला? सजनी डाला, सजनी डाला दादा सब सोहनी अपन सजनी के सजनी डाला नहीं भेजल नहीं। भूल आई गेला। अच्छा दौरा तो नहीं है। अच्छा हमने उन्हें सजनी डाला कहियो। अच्छा तक मतलब की लगे तनिके बुझेबे? सजनी डाला के मतलब की लगे, ई बात के मैं ध्यान से सुनिए। सजनी डाला में अच्छा कौन कौन सामान रहे ईटा तो याद हो। एगो कुसरान के साड़ी रहे जनता के हमने दाई कहिए, कुर्ती रहे, हल्दी रहे, तेल रहे, सौंठ रहे, लहसुन रहे और तमाम चीज रहे। बहुत जने कहतो कि लड़की टी जखन कुंवार हले तखन उ जिनिस गिला के प्रयोग कर ले, हमें कहले लड़की टी तो फेयर लवली भी लगा ले कोई। सजनी डालक मतलब लगाई लड़की टी के जखन ओकर माये जन्म दे, इटा के दहेज से रिलेटेड हो, ई बात की दहेज से रिलेटेड हो, ध्यान से सुनिया। जखन लड़की टी के ओकर माये जन्म दे तो ओकर माये बहुत सारा सामान के प्रयोग करे, खाए खातिर, पीने खातिर। तो जब ओकर माये इतना सामान किन ले तो बेटी टी ऋण में अलै कि नहीं? मातृ ऋण पड़लै ना। अगर बेटी टी नहीं जन्मे तलै तो ओकर माये कुसरान के नहीं डाकतलै, ओकर माये कुर्थिक सेवन नहीं करतलै, ओकर माये गोड़े हाथे तेल नहीं लगेतलै। काहे भेलै? बेटी टी जन्म भेलै, यानी बेटी टी चलती माये काम गिला करलै, सही खातिर बेटी टी ऋण में है, बेटी टी कर्जा में भई गेलै। उ कर्जा तक नाम मातृ ऋण। एगो बाप के कर्ज भेगो है ना, दूध का कर्ज, तो मायक कर्ज भई गेलै। अब कहबा कि बेटा टा कर्जा काहे नहीं लगे तो बेटा टा मायक संगे हमेशा रह, बेटा टा मायक संगे हमेशा रहे तो बेटा में शोधी दे कर्ज, ओकर खेती बाड़ी करी के ओकर वंशज ओकर उत्तराधिकारी दे के, लेकिन बेटी टी दोसर घर जाए ना वंशज खातिर, तो बेटी टी कर्जा में है। तो भाई ओकर कर्जा तो शोधे तो अगर बेटी टी के बिना कर्जा शोधले अगर ओकर पति में ले आनतले बियाह है के तो कर्जा में रहतले कि नहीं जीवन भर। तो सही कर्जा टा शोधे खातिर वो बेटा टाइम बियाह करे जखन जा है तखन वो सजनी डाला में उतने जिनिस भर है जितना ओकर माया एगो समय रहे पावाती। तो की कहे पावाती टके जब तक ओकर माय टी नहा है ना उस समय तक हमनी पावाती कहिए। तो की कहे जे भी कहे तो जय दिन के समय रहे जब तक ओकर मायटी नहान धवन नहीं हो है तो सही उतना समय तक ओकर माये जन जन सामान के प्रयोग कर है, सही गिला सौदा है, काहे कि मातृ ऋण में पड़ी गला है। सही तक हमने सजनी डाला कहा है। तो जब हमने सोच कि हमने बेटी टी 21 साल पहले तो जखन बियाह करे जहाँ तक तर बहु उम्र 21 22 23 24 है ना भाई, 18 15 15 तो नहीं अबरी 18 से ऊपरे है, तो 18 साल पहले अगर माया कर्जा भेल है सैटा के बेटा ने 18 साल बाद सुध है तो समाज दहेज तो है नहीं पारे। तो दहेज कहीं ना कहीं बाहरक लोके में तोर समाज आन के ढुकाइला हो, सही खातिर हम बात की कहलो। बात बुझे में तो हटा लगे सजनी डाला ओकर माया ऋण में हलै और ऋण भी चुकाई के ओकर संग बियाह कर। तो सही खातिर आज जब हमने नूतन समाज बनाए के बात करे है तो एकर में हमनी के नया शुरुआत करे है। तो अपन भाषा, अपन परंपरा, अपन संस्कृति, हर वो जिनिस लगे धरी के आने है तो जन के हमनी के लागलै और हमनी समय के साथ धीरे धीरे छाड़ी गला। हमरा बुझा पानी है तो मौसम ठीक ना है तो ज्यादा समय नहीं लगो, लेकिन जब मौसम के बात आले क्योंकि हमनी के लोग अपन संस्कृति में बहुत लाज महसूस करते हैं कि हमरा का बहुत छोटे संस्कृति लगो हमर तौर तरीका। तो पानी के बात आले तो एकरो में एगो बहुत बड़ा उदाहरण दे है, एगो कहानी एगो कहावत है कि आमे बांध तेतरी टान, सुनला? आमे बांध तेतरी टान, मकरे बांध टिकरे धान। आज अभी टीवी में की कहतो कि 2 दिन बाद पानी गिरतो। अरे हमार लोग के लिए 1000 साल पहले कह दला आमे बांध तेतरी टान, तो से लोग हमनी लगे टीवी हटे कहे ना कि 2 दिन पहले बारिश के संभावना कह दे, लेकिन हमनी के लोग के 1000 साल पहले कह दे। तो सही खातिर समझे है तो हमनी के संस्कृति, हमनी के परंपरा बहुत महान है। ज्यादा समय नहीं लगो, अंतिम समय हटे कबो कि लड़ाई अंतिम लगो। आने वाला समय तोहनी के आगू आवे तो नारी शक्ति के विशेष कर आगू आवे तो कहे कि तोहनी के बिना लड़ाई के हमने लड़े नहीं पावे। और पढ़ल लिखल जितना लड़का है तोहनी देखिए रहा कि नियम आए रहा। कुछ दिन पहले बहुत सारा कृषि अधिकारी बनलो, हमने किया कितना विश्वविद्यालय कृषि विश्वविद्यालय, एगो शायद 1980-81 में रांची में बनल है। ओकर बाद और कोई कृषि विश्वविद्यालय है ना है। तो एकर माने कि एक एगो कॉलेज के सारा अधिकारी लगथिन की ना है ऊपरी। जब हमारे यहाँ एक एगो विश्वविद्यालय है और इतना अधिकारी बनल यानी साफ है बाहर के लोग तो जरूर होते। तो सही खातिर की लड़ाई की लड़े होतो। आज अगर नहीं लड़ा तो आने वाला दिन हमने बहुत नुकसान हो। ठीक है, ज्यादा कहबो ना कि मौसम खराब है, पानी गिरे की संभावना बुझा है, नहीं गिरतो। नहीं हमें तो छाता ले लेंगे लेकिन बाकी सब नहीं ना भेजे चाहिए। तो सही खातिर लड़ाई की अब तोहनी का आगू आवे तो क्या कि देखा यहाँ के बाद कहीं कुछ नहीं को जे कुछ हो यहाँ ही हो। बाप घर वो कुछ नहीं बचल हो। बाप घर की सोचला हूँ अपनी दोना मिल तो कोना नहीं मिल तो रहे खाए ले देतो बाप घर दिवा तो खाए ले देतो 2 से 3 दिन भेतो और खुद तोर भतीजे कहतो कि हमू मार्केट में बैठे जाली चल छोड़ी के वो घर तक जे हो यहीं हो। तो सही खातिर लड़ाई की लड़े तो जे कुछ बाँचल हो तो बाँचाए रहे तो नहीं बाँचाले हमने के आने वाला दिन हमने बहुत नुकसान में। बहुत जोर से आवा। ठीक है, सबके जोहार निहार फिर तो नहीं गाँव आबो, आज मौसम खराब आवा कि सवाल बनकर फिर उठूंगा, जो बन पड़े सो जवाब रखना, मेरा खून बेकार ना जाए मेरे खून का हिसाब रखना। आज ये समय है आंदोलन का, आज ये समय है लड़ाई का, आज सबको मिल के लड़ना है, सभी के मिल के लड़े तो जोहार। बेस्ट से जिया भिंजिया नहीं, क्या कि अभी खेती बाड़ी करे का हो, धान रोपे का हो, भिंजिया नहीं, बेस्ट से जीवा। सबके जोहार, प्रणाम। बहुत बहुत धन्यवाद हमारे टाइगर जयराम महतो जी का। आलू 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 हेलो। पूरा आग लग गया उनकी। सबके फिर से जोहार निहार जोहार दादा। तोनी धन्यवाद कि मैंने बूंदा बूंदी हेलो बात तोनी सुने खातिर आइला तो तोनी हमनी के हौसला बढ़ाए रहा, तोनी के फिर से धन्यवाद। और ऐसे भी पानी आंधी तूफान हमनी के हौसला के पस्त नहीं कर सकल है, क्योंकि लड़ाई हमनी अंतिम लगाए, अब लड़बे अपन हक अधिकार लेबै। तो पानी से पहले हम यहाँ बात करा ली कि हमनी के अपन संस्कृति पे गर्व होना चाहिए, क्योंकि लड़ाई केवल सरकार से नहीं है। हमनी के जब अपन चीज के लगे भूल जेबे तो नुकसान हमने खुद रहता। ये लड़ाई केवल सरकार से ना है, साथ साथ हमने बीच जो कुर्ती है उलासो लड़ाई। आज झारखंड राज्य बनल 22 साल भई गए, लेकिन हेलो आज लगभग 22 साल भई गए, लेकिन 22 साल बाद भी हमने के हक अधिकार नहीं पाए। आज भी बाहर के लोग यहाँ राज कर रहा है, यानी एक तरह से बुझे तो कि केवल कागज में नक्शा से काट के हमने के झारखंड मिल गया हो, लेकिन आज भी हमने के लोग राज में अधिकारी में बहुत कम मिलते। कारण कहीं ना कहीं ओकर में हमने वहाँ के हमने एजुकेशन के फोकस नहीं कर ले, हमने पढ़े लिखे में थोड़ा सा कमजोर रहे या फिर ध्यान नहीं दिली। विनोद बाबू भी एगो नारा दिला कि पढ़ो और लड़ो, थोड़ी सुना लगना पढ़ो और लड़ो। पढ़े मोटा मोटी हमने ठीक है पढ़ला, लेकिन लड़क घरी हमने मुर्गा लड़ेला। ऑटो में हमने नुकसान भेल, क्योंकि हमें जखन कुछ कहबो तो है सकल 2-4 बात ठेस लाग तो बुरा टाइम बढ़िया। ओकरो में नुकसान क्या भेल पता हो? ओकर में हमने हम बार बार कहते रही आंदोलन में भूमिका महिला के होना चाहिए। महिला के लोग साथ लेके ना जाते रहो, महिला के जहाँ साथ लेके जाते रहो ठीक ठाक भैत रहो, ब्याह घर गेलो तो ठीक ठाक रिटर्न आई तो। जहाँ भी गेलो ठीक ठाक आ गेलो, लेकिन जखन मुर्गा खड़ा जाओ तो अगर पत्नी तो साथ में नहीं जाओ। अब देखा हुआ कभी भी देखिए महिला के नाम के आगे श्रीमती लिखल रहा है ना, श्रीमती लिखल रहा है ना। अरे श्री तो लड़का लड़की दियो में लागो, तो श्री हटा दी, बाँचलो की मती, मती मने की, मती मने बुद्धि, तो श्रीमती, तो श्रीमती के घारे चढ़ के जी में तो मुद्दे कहाँ पे। देखिए हमने पुरुष गिलाई वहीं नुकसान करला जहाँ पर श्रीमती घारे हो, श्री टी हटेले मास तो मती, मती मने बुद्धि। तो सही खातिर आंदोलन टीम में पुरुष और महिला के भागीदारी बराबर होना चाहिए। हम तो बार बार कहते रहे कि विशेषकर महिला के भूमिका ज्यादा होना चाहिए, क्या कि अभी रोपे का दिन हो। तो हमने की छोटे किधर की कहते रहे बेटा छो भेले हरवाहा कहते रहे ना, यार हरवाही कहे ना, और बेटी छो भेले रोपनी, रोपनी कहे ना की कहे। अब तनी ध्यान से सुनबा कि हरवाहा के काम खत्म भय गेल हो, हरवाहा के काम खत्म भय गेल हो, कहीं खेते ट्रैक्टर डूब गेल हो, हरवाहा काम खत्म हो ना, खेते ट्रैक्टर डूब गेल हो, लेकिन रोपनी काम आज भी रोपनी गिनाई करो हो। तो सही खातिर लड़ाई में तोहनी के भागीदारी ज्यादा रहतो, माए मौसी काकी जेठी दीदी जितना तोहनी आए तोहनी के भागीदारी ज्यादा हतो। अपनी तोहनी आगू रह का और पुरुष तोहनी के पाछू रहतो, यानी आंदोलन के नेतृत्व तोहनी के करना हो। सही बात। आज बड़ी उम्मीद है कि झारखंड राज्य में झारखंड के लोग के विकास होता, लेकिन अब टीचर बहाली आयल है, में तो यहाँ के जो लैंग्वेज लगे वो लैंग्वेज के में तो सब्जेक्ट के टीचर ही ना है, जीरो है सब में, कुड़माली रो, खोरठा रो, मुंडारी, संथाली, कुड़ुक सब में जीरो है। अगर यहाँ के मंत्री सब थोड़ा सा भी अगर चालाक रहते और थोड़ा सा भी अगर अखनी के राज्य के लोग के भला चाहते तो अखनी सबसे ज्यादा सीट लोकल लैंग्वेज में देते है, क्या कि लोकल लैंग्वेज में कुछ भी रहता है बाहर के लोग नहीं आ पाते, चाहे शिक्षा मंत्री जी रहो चाहे मुख्यमंत्री रहो, एखनी के अगर जरा सा भी बुद्धि काम करतलै, एखनी के अगर जरा सा भी रहतलै कि नहीं हमरा झारखंड के हित में कुछ करना है, तो एखनी के लोकल लैंग्वेज के बढ़ावा दिए काम है। क्या कि देख ले अगर इंग्लिश के टीचर है मान के चल तोरे गाँव में एगो इंग्लिश के टीचर आयल हो तो कह पारबी जब तक ओकरा पूछबी नहीं नाम पता वो कहाँ के लगो नहीं कह पारबी। इंग्लिश के टीचर अगर तोर गाँव में आयल हो, मैथ के टीचर आयल हो, संस्कृत के टीचर आयल हो, फिजिक्स के आयल हो, तो क्या पारबी टीचर तक कहाँ के लगो, यूपी के लगो, राजस्थान के लगो, गुजरात के लगो, क्यों जानो इंग्लिश तो हो जानो, हिंदी हो जानो, संस्कृत हो जानो, कहाँ के लगो हमें नहीं जाना हो। लेकिन जैसे ही कहतो मास्टरवा कुड़माली करके आयल है, मास्टरवा संथाली कुड़ुक खोरठा करके आयल है, स्पष्ट कभी जहाँ के लगाए जाने को नाग लगाए झारखंडी किधर लगे। तो यदि एक विजन नाम की चीज रहता है, एक थोड़ा सा भी अगर एक जरा भी अगर दूरदर्शिता रहता है तो एक लोकल लैंग्वेज के ज्यादा अप्रूव करता है। लेकिन देखिए 250-300 ऐसा सब्जेक्ट के दला जनला ये पढ़ाई भी नहीं हो ठीक से, तो कोई मजाक के विषय नहीं लगो, इटा कोई इतनी सरकार के मनमानी नहीं लगो, इटा एगो सोचल समझल साजिश लगो तोर भविष्य के खत्म करे के। देख हमने तो कोई साधु संत नहीं लगे, हमने के जिंदगी जिए खातिर जरूरत कुछ ना कुछ चाहिए। अब माइंड के चल एखनी जान बुझ गया सरकारी नौकरी तो छोड़ प्राइवेट नौकरी में भी झारखंडी के नहीं मिलते। बगले में बोकारो में वो कोई प्लांट है 2500 खाली मने वर्कर वो बिहार और यूपी से लेके आया है, मने प्राइवेट सेक्टर जहाँ 10,000 पेमेंट हो हटो तोरा नहीं देतो, लेकिन तोर इच्छा तो खत्म नहीं ना भेतो, तोर अंदर कोई इच्छा हो कि कुछ हमें लेबै, कुछ अच्छा खेबै, कुछ अच्छा पिन्हबै, तो फाइनली तोरा तो पैसा चाहिए। नौकरी भले तोर यहाँ हो चाहे ना हो, तोर इच्छा भी तोर यहाँ हो, अब इच्छा के तो पूर्ति होना चाहिए। तब लास्ट तो की करबी इच्छा के पूर्ति करे खातिर अगर छोटे मोटे इच्छा हो तो धान गेहूं तो आलू पटल बकरी मुर्गी अगर रखल है उगला बेचने, लेकिन जन दिन तोर इच्छा टी बड़ो भई तो फाइनली तोरा जमीन बेचे है तो और लके हटे तो चाहो कि तोर जमीन टा तोर से लेबो। तो इटा कोई मजाक के विषय नहीं लगो, इटा कोई हमनी भाषण दिए नहीं लयो, तोहनी की हमनी अपन भविष्य के देख रहा है कि हमनी भविष्य की है वाला हो। सब राज्य के अपन अपन कानून है, तो वो राज्य की जाए पा रही है, रहे पा रही है, प्राइवेट से नौकरी मजदूरी करे पा रही है। अभी टावर लाइन जीवे करते हमनी लोग बाहर टावर लाइने जाए तो आरो कोनो काम करे जाए मजदूरी के, लेकिन वो गवर्नमेंट नौकरी करे खातिर आसानी नहीं हो। लेकिन यहाँ के लोग रामगढ़ में तो बड़ी सुने माले कि फर्जी सर्टिफिकेट से कोई मास्टर बन गेलो, रामगढ़े के 2-3 गो सुन लिया। उतना तो छोड़ जे हमनी उमेश बाबू हलथिन रामगढ़े के लागल ना बेचारा 7वां रैंक एगो तेज तरार व्यक्ति पड़ोसी राज्य गेल हलो मास्टर बनेले, ओकर की दुर्दशा भेलै, ओकर की गुनाह हले, कोई अपराध कर रहे की वो मास्टर बने के रहले 7वां रैंक निकाल के, लेकिन सब घर भेज देलथिन झगड़ा करके। यानी हमनी के लोग के कहीं जगह न खो हइयो हो ना एगो मजदूर के रूप में हो और बाहर के लोग यहाँ के बाबू बन जाओ। और बाबू बनबो नहीं करो, लगातार तोर खिलाफ नियम बनवो हो, तोरा बेघर करे के नियम बनवो हो, तोर जमीन जायदाद छीने के नियम बनवो हो। और बनैले hello land pool bill 2020-21 में एगो बिल आयल हलो, सुनले हबा लैंड पुल बिल। एकर माने लगलो कि 20 किलोमीटर के दायरे में सरकार तोरा मनमाने ढंग से जमीन ले सकल हलो ओकरा शहरी करे खातिर। 20 किलोमीटर यानी यहाँ से रामगढ़ 20 किलोमीटर हटाए जाओ, ठीक हो 2 किलोमीटर 2 साल बाद मेकअप कर लेते लो। तो सोच रखने के मनसा किया हो। आज औखत अबरी जे विधानसभा सत्र तो जितना भी झारखंडी लोग जितना भी अपन अपन विधायक के पूछिए कि तो की करे हैं भाई, तो की ले विधानसभा के आए और नहीं तो छोड़ ऐसे भी बहुत टाका पैसा कमाए ले बापा के नाम से तो तोर माने गोतनी के नाम से तो साली के नाम से खूब लीज पट्टा खनन ले लेना, आराम से कहीं घर द्वार बनाव और खो पी रो, टेंशन काहे लगना है पार देता। इस सवाल टी करेगा आखिर तो कर की रहा है, लगातार साजिश कर रहा है। एगो रहे तो अलग बात की तो गलती से कर ले, एगो बात लगभग दर्जनों जब से ये आंदोलन टी स्टार्ट भेलै ओकर बीच दर्जनों ऐसा माने सरकार नियम बनाई के आनलै जकर में सीधा रूप से बाहर के लोग के फायदा मिलते। अरे भाई यदि बाहर के लोग की फायदा दिए खलो तो खत्म करना झारखंड राज्य की ले लिए गेला नहीं, इतना लोग के कहल बेकार के मारली, इतना घर कहे उजाड़ली, रह देते नहीं जैसे नहीं हले तैसरे रहतले। इतना कुछ हैल बाद एकनी बेशरम सरकार बेशरम नेता मंत्री कि कोई भी नियम यहाँ हित में नहीं बन रहा है। नहीं बताओ झारखंड में एक भी यूनिवर्सिटी ना है जकरा NAAC में A+ और A++ के तोरा टैग देला है, और जब तो A+, A++ है ना हो तोरा PhD कर खुद प्रोफेसर नहीं बने पारबे तो के बनतो। इतना इतना हमारी यूनिवर्सिटी है, विनोबा भावे यूनिवर्सिटी, श्यामा प्रसाद मुखर्जी यूनिवर्सिटी, कोल्हान विश्वविद्यालय, तो नीलांबर पीताम्बर विश्वविद्यालय, विनोद बिहारी महतो विश्वविद्यालय, इतना इतना जो प्रोफेसर बनते कहाँ के लोग बनते, सब तो बाहर बनतो क्योंकि तोर PhD भेलबे न को, तो अगर PhD करियो लेले तोरा A+, A++ rank हइये न को, तोर टैग हइये न को, तो जीवे कहाँ तो की खातिर। यह खातिर कहबो पढ़े के साथ साथ 1 घंटा जरूर तैयार करिए अपन घरे किधर के कि भाई अंतिम बार लड़ना हो। और मरे तो रोज मरा, अगर डर लगो कि नहीं जेल चल जीबे, पुलिस लाठी मारते, गोली खेबे, कुछ भेतै की, तो मरे तो रोज मरा। कभी छेड़छाड़ के, कभी रोड एक्सीडेंट, कभी दबाए के, कभी काटाए के, कभी क्रेन सट के, तो कभी गाड़ी फटाए के, कौन दिन नहीं मरला। ये लड़ाई अंतिम लगो। अरे ऐसो मरा तो एक दिन पेपर में आओ कि फलना गांव का फलना आदमी रोड एक्सीडेंट में मारा गया। आंदोलन करके मरबे तो कम से कम जब तक झारखंड ही रहतो तब तक तोर नाम इतिहास के एगो कोना में जरूर रहतो। तो सही खातिर लड़ाई अंतिम लगो, 10वां विकेट लगो, ई विकेट गिर गेले कहानी खत्म हो, आज ट्रॉफी जीते नहीं पार बेटा, 10वां विकेट लगो। तो सही खातिर सबसे पहला मकसद गाँवे गाँवे जाके लोग के जगह। विनोद बाबू के टाइम हटे भेवा हला, विनोद बाबू कॉमरेड के राय गुरुजी भी दायर रहलो, गाँवे गाँवे लोग राते ही जहाँ क्योंकि दिने कहले दिने काम कर, क्योंकि सब हमनी खेती करे वाला लोग, बाड़ी झाड़ी देखे वाला लोग, दिने खेती कर तो जन काम तो करे कर, राती धोनी के बतेबो की करे कहो। तो सैन्य लोग के जगबे भेतो, काहे कि जब तक लोग के जगेबाग नहीं अभी भी लोग सुतल, ओकरा पते ना हो की भइल रहल झारखंड में। तो गाँव रहो लेकिन जन दिन ओकर गिद्रो पढ़े खातिर घर से बाहर एतै ओकरा पता चलतै की नुकसान भइ रहल है। तो सही खातिर लड़ाई अंतिम लगो, एकर बाद बार बार नहीं लड़े पारबे। ऐसा मूवमेंट लोग के कहते नहीं, हम तो सुनल है कि आज जैसन लोग आंदोलन भइ रहल है, आज जैसन लोग आइ रहल है एक डाके, ऐसन विनोद बाबू निर्मलदार तोर गुरुजी are एके राय तखन ऐसा आंदोलन हुआ है। तो बुझे तो आज हमने खातिर एगो गर्व के विषय है कि 2-4 गो हमने मामूली स्टूडेंट ने सोचल है कि आंदोलन करना है, आज गोटे झारखंड राज्य के आग लागल है। तो सही खातिर काहे कि देख सोभिन कहीं ना कहीं सोभिन के नुकसान भेला, तो नहीं की सोचे कि पढ़े वाला किधर और गाँव रहे वाला के दर्द है। एगो IAS लगाई हमनी गेलिए, हमनी के खाना खेल बाद बेचारा खुद अपन हमनी के प्लेट के धोले। आईएएस माने एगो डीसी लेवल के आदमी लगे। हमनी के अवाक भाई गेली भाई कि ई लोगवा इतना इतना लोग लगे, आईएएस लगे, राज्य के सबसे बड़ा नौकरी टक्कर है, डीसी लेवल के आदमी लगे, उ हमनी प्लेट खेल बाद बेचारा धोले। काहे पता हो सोभिन समर्थन कर रहा है कि आंदोलन भी सही हो, सोभिन प्रताड़ित है। यदि वो आईएएस भी लगे ना तो ओकरा प्रमोशन नहीं भय रहा है। बहरिया आइलो तो 2 साल ओकर प्रमोशन भय गेलै और बेचारा जही हले तही है। तो दुखी सब है, इटा नहीं सोचिया कि खाली जे लड़का गेला बेरोजगार है वही दुखी है। जे नौकरियों कर है ना मास्टर टाइम, ओकरा पूछिया 5 साल से मास्टरी है और के 2 साल पहले आले प्रिंसिपल बन गेलै। बाहर राज्य के 2 साल पहले आले ना वो बेचारा प्रिंसिपल बन गेला है। तो ये लड़ाई सबके लगो, कोई एक व्यक्ति के नहीं लगो, एक एज के नहीं लगो, एक जात के, एक समाज के नहीं लगे। हमनी के राज्य की कोई परिभाषा नहीं हो, हमनी के राज्य के कोई परिभाषा नहीं हो। ये राज्य टाइम के वाई तो कन्हियो से तो ये राज्य ओकर गिनती में आई गई, वो हिया के निवासी भई गेलो, हिया के डोमिसाइल बन गेलो। उतना तो छोड़, अब तो अखनी मुखिया सरपंच भी बने लगल है। इतना दुर्भाग्य हमनी के राज्य के। सही खातिर आज अंतिम बार आंदोलन करे के आवश्यकता हो, आज अंतिम बार, क्योंकि एकर बाद पता नहीं आने वाला दिन हमनी के साथ की स्थिति आई। तो साथ ही साथ तोहनी जितना भी युवा साथी है तोहनी से विनम्र प्रार्थना रहता है, क्योंकि सभी पढ़ल लिखल लगा तोहनी साजिश की बुझा है। तोहनी के जितना हमनी बुजुर्ग आतो, जितना हमनी महिला मंडली आओ, ओखनी के समझे तो 2004 के बहाली तोहनी याद हो जब मास्टर के प्राइमरी मास्टर के बहाली लिए गेल, प्राइमरी यानी 5वां तक, प्राइमरी टीचर बुझा ना, प्राइमरी टीचर यानी 5वां तक जन मास्टर से पढ़ाए ओकरा प्राइमरी टीचर कहल जाए। 2003 या 4 में यहाँ वैकेंसी आयल झारखंड में, पता हो गोटे इंडिया में मोटा मोटी डिग्री मांगल हलै, केवल झारखंड में बीएड मांगल हलै। तो नहीं पढ़ल लिखल दोस्त साथी सब हा, आज भी प्राइमरी टीचर बने खातिर बीएड नहीं चाहिए, प्राइमरी टीचर बने खातिर आज भी बीएड नहीं चाहिए, की चाहिए डीएलएड चाहिए। आज भी, आज 18 साल बाद भी अगर केहू 5वां के मास्टर बनते ना तो ओकरा बीए और प्लस डीएलएड होना चाहिए, लेकिन 18 साल पहले वो बीएड मांग रहा है। झारखंड नया नया बन रहा है, यहाँ के लोग बीएड है ना हले, बीएड ना हले तो हले सो यूपी बिहार लोग के सब मास्टर धक्का धक डूब गेलते। तो एखनी जे लोग कलम लेके बैसल है ना, इगला के तो निजे के लोग नहीं बुझिए। आज हमनी की स्थिति आजाद भारत में, अगर भारत के हमनी आजाद भारत कहबै ना तो झारखंड आजाद भारत के एक गुलाम राज्य है झारखंड। भारत की 1947 में आजाद भेल की संपूर्ण रूप से 1947 में आजाद ना भेल है। अगर पढ़े वाला जानकार वाला छात्र यहाँ 99% भाग गेल है, लेकिन कुछ परसेंट भाग गुलाम है। कहाँ कहाँ? एगो शायद तोर गोवा, एगो शायद पंडुचेरी। एगो 1954 में आजाद भेल है, एगो 1961 में। सैन्य अगर कहल जाए झारखंड आज भी गुलाम है, इटा आजादी नहीं। इटा कथी के आजादी भाई? मास्टर बाहर एक लोग, पीएचडी करल बाद प्रोफेसर बाहर एक लोग, 18-20 लाख के बाहर एक लोग यहाँ सीट किन तो सब यदि ओखनिए करतो तो आजादी की खातिर। अरे इटा हमें नहीं कहिए, डॉक्टर राजेंद्र प्रसाद जो हमने देश के प्रथम राष्ट्रपति हलै, वो 1937 में कह रहे कि राज्य के निर्माण राज्यवासी खातिर होना चाहिए। यदि हुआ के लोगवा के पते नहीं चलतो कि राज्य के हमार लगे तो फिर कहे के स्वशासन व्यवस्था, कहे के ओकर निजे के राज्य। इटा हमें नहीं कह रहा है, देश के प्रथम राष्ट्रपति डॉक्टर राजेंद्र प्रसाद ने खुद कहला कि राज्य में पहला अधिकार राज्य के निवासी का होना चाहिए। कि झारखंड के लोग के झारखंड अधिकार है ना। आज बहुत सारे लोग तो नहीं, पूरा भारत एक है। देख भैया, पूरा भारत कानूनी दृष्टिकोण से एक है, लेकिन पूरा भारत कभी एक नहीं था, आज भी एक नहीं है। अलग अलग भाषा है, अलग अलग रंग है, अलग अलग रूप है, अलग अलग बोली चाली है, अलग अलग खाने का तरीका है, अलग अलग नाचने का तरीका है, अलग अलग पहनने का तरीका है। अब कैसे बोल दिए पूरा भारत एक है? पूरा भारत एक कब है? उस अलग अलग को सबको मिला के लेके चलना, तब भारत एक है। तो आप तो हमको लेके चलिए नहीं रहे, आप तो मेरा अधिकार को छीन के दूसरा को दे रहे हैं, फिर भारत एक और आजाद भारत हम कैसे गिन लेंगे? अरे तो बहुत विद्वान लोग सब में दलील दे रहा है कि आंदोलन लड़ाई वाजिब है। आज पेटे दर्द ओखनी का हो, जकरा हियाव खाए का हो और अपन राज्य में जाके खाए का हो, अगर दियो जगह वोटर आईडी हो ओकरा दर्द हो। अगर वो जेन्युइन लोग लगो, अगर वो सच्चा इंसान लगो, वो बंगाली रहो चाहे बिहारी रहो चाहे मराठी रहो, वो एक लाइन में कहतो लड़ाई झारखंडियों का सही है। नहीं, थोड़ा सा लॉजिक लेना। अगर गोटे भारत एक रहतल है और कोनो लोग कहीं जाके नौकरी करतल है, और यदि एगो पंजाबी अगर बंगाल में बन जितले मास्टर, वो किधर गिला से बुझे पारतल है, पारतल है। एगो पंजाबी यदि बंगाल में जाके मास्टर बन जितले, पारतल है नहीं पारतल। एगो दक्षिण भारत के लोग जाके पुलिस इंस्पेक्टर आसाम में बन जितले, वो विधि व्यवस्था सम्राय पारतल है नहीं पारतल है। तो ये हम हटा दी ये राष्ट्रवाद के नाम पे कि पूरा भारत इंडिया एक है, लेकिन सबको मिला के सबको सबके क्षेत्र में अधिकार देते हुए एक है। इस तरह एक नहीं हो सकता है ना कभी एक था भारत। विविधताओं में एकता, यूनिटी इन डाइवर्सिटी, यही भारत होना चाहिए। आप मेरी डाइवर्सिटी को, आप मेरी पहचान को खत्म करके भारत नहीं बना सकते। मेरी पहचान को जिंदा रख के, मेरी पहचान को सम्मान दे के आप भारत बनाइए, हम उस भारत का समर्थन करते हैं। और नहीं तो हम तो अलगाववादी कल भी थे, आज भी हैं। अलगाववादी हम आज भी हैं। अलगाववादी माने क्या? अलगाववादी माने जो अलग विचार रखता है। और ये मेरा अधिकार है, हम हमेशा अलग रहे हैं। मेरा कानून, मेरा परंपरा, मेरा तौरी तरीका, मेरा बैठने का, मेरा उठने का, मेरा हर तरीका दुनिया से अलग है, तो हम क्यों नहीं अलग अपने आप को माने? इसीलिए आज लड़ाई बहुत आवश्यक है। ये लड़ाई बेशक भाषा से स्टार्ट भेल है, लेकिन अब बात खतियान आधारित स्थानीय नीति और वैकेंसी के की लाभ भाई 2016 नियर की 100 में 75 गो अनरिजर्व कोटा से 175 गो मास्टर बाहरी बन गेल। गोड्डा में गोड्डा और गिरिडीह मिलाए के 52 गो सीट हलै, 48 गो बाहर के मास्टर, 4 गो झारखंड के। तो से स्थिति आज दोबारा झारखंड में ना आए, से खतरा जी आंदोलन खातिर हमने बात दिवेला है। और हमने के हर व्यक्ति के अपन अपन क्षेत्र से नेतृत्व करते हुए कि सरकार कैसे झुकता है, दबाव में कैसे आनबाय, सेटा के सबके चर्चा करेगा। और साथ ही साथ अपन भाषा, अपन परंपरा, अपन संस्कृति इला लड़ के चली है। क्योंकि जन इंसान के भाषा नहीं रहे वो इंसान रह के भी अपन नहीं रहे। जबकि हमनी के जो भाषा संस्कृति, हमनी के जो नेग नियम हो इला बहुत सुंदर हो। हमनी निजे संस्कृति सुंदर भी हो प्लस सत्य पे आधारित हो। हमने जो भी तरीका हो, जितना हमने के नियम कराम हो, सब सत्य पे आधारित हो, उगला के एगो अर्थ हो। लेकिन हमने पता नहीं हमने बीच में क्या लोग एंट्री कर लो और निरर्थक शादी तरीका, निरर्थक पूजा पाठ के तरीका हमने के थमाए दलो और जनिला हमने के अर्थ हलै उगला के गुचाए दलो। अब कभी कैसे तो थोड़ा सा हम उदाहरण देबो। और हम बार बार चूंकि ब्याह शादी के मौसम लगा तो हेते में हमने बहुत सारा उदाहरण है। जब पहली बार वर पक्ष और कन्या पक्ष के मिलन भव है, अब पता नहीं तोहनी के नहीं नियम था कि नहीं, तो कुछ लोटा या थाली के माध्यम से 3 गो जिनिस के अदला बदली भव है। कुछ अरवा चावल रहा है, कुछ दुबघास रहा है।